जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन चैनल ये खुशी ब्लॉग में। ना बेटा, वाह, गंदी नहीं खा। तो संगवारी हो, चलो आज नवा ब्लॉग के जो है चालू करथन हमन हा, है ना। का है, कैसे देखो, आज शादी है परिवार में काकरो यहाँ, तो उही ला मैं दिखाऊँ आप मन ला, वहाँ जाबो तेला, ठीक है। तो चलो बने रहो अपना वीडियो में और देखो आज के मोर ब्लॉग ला। मोर बेटी लोग चालू कर दी, चलो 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 चलो, चलथे, चलो ठीक, ब्लॉग के चालू करथन, ठीक है। एती देखो, हमर सब बुआ दीदी मन आए हे, ये हमर चाची मन घलो आए भाई। ये मन हमर चाची हरे, ये मन हमर बुआ हरे, ये मन ह, ओ हमर देवर हे नानचुन, ओ ओती बर ओ हमर ननद बैठे, ओ देवर ह, ठीक। ये मन सब शादी में हे, ठीक। अब ये हमर दीदी हरे, एती देख तो दीदी, नहीं सुनत हे, बात में बिजी हे। तो संगी हो, आज हमर सब बुआ मन आहे, देखो, है ना, मोर बुआ, काकी, बड़ी सब दीदी मन भी आहे। सब नीचे में बैठे हे, कर सकते हैं। अब हम चलो अपन काम करथन, अंदर रसोई में जाथन, है नहीं, चावल धोथन। हाँ, उनको भी किसी करो। हाँ, हाँ, हाँ। मैं आऊँगा, मैं आऊँगा, आऊँगा बहन, हाँ, घूमने के लिए बोल। छोटी बहन है बेटा। हाँ। आपसे मिलने के लिए आऊँगी। बोलो, आपसे मिल। हाँ, वेरी गुड। चल। मेरे घर आना, बोल दे बेटा। छोटी बहन है बेटा, छोटी बहन है। नहीं, नहीं। दोनों, दोनों बहन आना, दोनों बहन आना। दोनों बहन आना। ठीक है। ए, ना करे, हे देखा, तितली ले, ए, ए। मोरो पर इसना आना चाहिए। करो कर लेबो बेटी, भाई। दोनों को ही आना, एक साथ आना, मस्ती करेंगे। दा, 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 दा। रुको ना। हाँ। क्या बोल रहे हो? छोटू हेला काम करता था, का हेला? छोटू ले चल। हाँ, हाँ, चेस्टू। ये देखो, चेस्टू। देखो, चेस्टर पाए त ओकर बेटी कैसे रोवत हे। आजा बेटी। का ये? फोटो खींचा दी? और बड़ी माँ ह पाए अपन नतनी ला। रानी बेटी एका। हाँसत हे। रानी बेटी एका। भोगली एका। मामी। ये, हाँ, नाना थो, नाना थो। यहाँ दादी, यहाँ देखे ला है। वहाँ दे। एला दे दे, बाद में फोटो खींची। वहाँ रोटी खवा, रोटी खवा दे। अभी मुँह नहीं उठाए ओकर। रोटी खवावा तू। अप्पा ले दे बेटी, अप्पा ले दे। ये दे, अप्पा ले दे। ले तू, ले तू, ले तू, निन्नी के अप्पा ले दे, निन्नी के। मुड़ी हरे है। ले ना दई। तो संगवारी, हमू मन जो है शादी घर में जाए बर तैयार होके आ गए हैं। अभी हमन बड़ी माँ घर जात हन, अभी शादी घर में अच्छा निकलत हे, चलो चलथन। ठीक है, निकलथन, अभी अंधार है, लाइट नहीं लगा वैसे। शादी होत हे लगिन वाला, लगिन पकड़े वाला, तो देखिए। रुकना तो। ये दूल्हा। अभी फेरा चालू होही। त संगवारी हो, एकरा जो है भांवर जो है चालू हो गे हे। एहा लगिन वाला शादी हरे, बिना महाराज के होथे एहा, है ना। त एमे महाराज वराज नहीं, त फेरा इसने होवत हे। त चलो मंत्र जो है मैं पढ़ देथंव। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनो हरि। तुला धरा दे, मतलब चालू कर। दे मेरा सुन ना। कोई नहीं। भाई महाराज, महाराज। बड़ झन ओती खाना खावत हे। देख, हमन खाना खावत हन कि बोल। बरल दिखान संगवारी, हमन खाना खावत हन। खावा ना वो। मतलब मोर मत खींच भैया, इधर। मैं उड़ जाऊँ। हाँस ना वो। खौल लुकावत वही दे। यूट्यूब में डलाई। शादी के लड्डू जे नहीं खाए वो पछताथे, जे खाथे तो पछताथे। अब ते सोच ले, खाबे कि पछताना कि नहीं पछताना। और कुछ? संगवारी हो, एक दुल्हिन के माँ पापा ह जो हे, एदे पाँव पखारत हे, ओमन पहिली जो हे टीका मन टिकाथे, है ना। अउ हमन जो हे बड़े पापा मानबो, मतलब बड़े पापा अउ बड़ी माँ जो हे फिर टीका मन टिकाथे पहिली। तो चलो देखव आप मन वीडियो के मजा लेवा आगे। बोला न कुछ वो। तुहर मन के कुछ। ये जूता ल चोराए बर खड़े का तुम्हारे जगह। चोरा रहे हो, चोरी हो। अब ये दुल्हिन के मामी मामा मन टिकावन टिकाथे शायद, है ना, शायद। मैं एकदम से नइ जानव परिवार ला, मैं हा नइ चिन्हे हूँ मैं अभी, बहुत लंबा परिवार है, तेकर सेती अभी ज़्यादा नइ चिन्हे हूँ मैं हा। ते पैसा धरइया मन बैठे हे, देखो गा। ये ह दुल्हिन के चाची हरे शायद, चाची या फिर बड़ी माँ, अउ हमर मन के जो है चाची हरे, जो टिकावन टिकाथे। अब लइका जो है नतनी हरे, अउ चाची के नाती हरे, तेकर सेती नाती संग टिकाथे। एक नंबर। देखो मस्त, हमर ढिमरा मन के पहचान मछली। अब श्री गणेशाय नमः, हिमेश और संग रोशन, मस्त। और छोटे बुआ सो आइस हे इतना मेहनत करके हला झुलना झुला झुला के। बेटू, हाँसत का? कैसे कर रही है तू? सो के उठे तो हाँसत है। हाँ? बेबी का, ये बेबी है। अब जाऊँ, कल जाऊँ, कब जाऊँ, कब जाऊँ, ऐसे किथे। हाँ, मोरे घर आगे ना। चल। चलो बेटा, घर जाएंगे, ओके? बाय बोल दो, दादी को राधे राधे बोल दो, राधे राधे। राधे राधे। बाय बाय। हाँ, चरौदा खाना बनाबे नहीं, हैं? उहिल बना रे बो, दर वाला घर बना रे बो। नहीं, का तो रो दिस। ओकर बुआ अउ चाचू पा हे, चलो चलथन अब घर। चलथन अब घर। हमन घर जाथन। बाय बाय। बाय बाय। हमर बड़ी माँ है। अउ आहू संगवारी हो। नेहा के शादी में। अभी नहीं होगा। लागे। कमल भैया के शादी में। बाय बाय। नहीं, राजा भैया। राजा भैया। राजा भैया के शादी में आना है सब कोई ना। फुल नाचना है। बड़ी भाग बेटा शादी में। सब व्यवस्था हमरे रही। ये दे, हाँ, हाँ। चलो, ठीक है, चल, अरे बाप, घर जाके मिलथन, ठीक है। त संगवारी हो, हमन शादी घर ले आ गे हन, अउ मोर बेटी ह उहाँ सोए रहिस हे। कतना देर ले सोइस हे, तो नहीं पता मोला। सोए रहिस हे, एक कान के उठिस हे, फिर सो गे रहिस हे, फिर उठ गे। आज के टाइम ही उठ गे हे मोर बेटी, है ना बेटू? अब अपन देखो शादी, शादी होथे त हमर ननद मानबो शायद, है ना? हाँ, ननद मानबो, बड़े पापा की बेटी हरे वो, कका बड़ा, मतलब अब रिश्तेदारी एकदम से नहीं है ना, बड़े पापा के बेटी हरे, ननद हरे मतलब, तो ओकरे शादी होथे न बेटू, शादी में गए थे हम लोग। मोर बेटी पहली शादी देखे ल गे रहिस हे, हाँसत हे। बेटू पहली शादी देखे ल गे रहिस हे, पहली शादी एंजॉय कर लेना बेटू, है ना? अउ एला इतना झन पाए, पहुइया कर दादी बुआ, अउ बहुत झन चाचा सब आए, कइसन उछलत हे, अभी बर खेलत हे, उहाँ भी खेलिस एक कना, फिर सो गे, फिर एदे फेर उठ खेलत हे मोर बेटी ह, सुंदर। एला एकर सेती पाहूँ ताकि सुनाहूँ ते रोही तेकर सेती एला गोदी में ले हूँ, तभी खेलत हे बने, देखो, इधर, इधर, खड़े करा देबे तो बने खेलथे, हाँ। ए, सोनी बेटी दे। आज मौसम जो है थोड़ा ना खराब है, हवा धुकत हे। सुबह सुबह पानी भी गिरे से, यानी कि एकदम अंधियार में, अंधियारे तक 4-5 बजे टाइप के पानी गिरे से। अउ आज मौसम सुबह से ही थोड़ा खराब है, बदली बदली टाइप के, एक कनक बस घाम होए रहिसे। अउ अभी शाम, मतलब रात में अउ एकदम हवा करत हे, तेकर सेती स्वेटर पहने रहे, वैसे अभी एकदम गर्मी लगिस, त पंखा चालू कर दे हूँ, है ना। तो चलो संगवारी हो, बहुत बात कर दे, अउ मिलबो नवा वीडियो में, है ना। ये वाला व्लॉग जो है कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ। छोटे से मोर ये व्लॉग बने हुए मोर पता है। अपन उंगली खाते खाते जो भी सामने हाथ दिखी ओला भी खा लेथे धर के। त नवा व्लॉग में जो है मिलबो हमन ह, ठीक है संगवारी हो। तब तक के लिए मया दुलार जो है बनाए रखू, जय, है ना। अभी हम चले फ्रेश होए बर, चलो ठीक है, टाटा बाय बाय, शुभ रात्रि, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ले बेटी ले, रुक ना, रुक ना, वीडियो ऑन करने दे बेटू।